50 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 78 रुपये, 400 रुपये हे 350 रुपये, 350 रुपये, 50 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 78 रुपये, 400 रुपये 400 रुपये 300 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 450 रुपये, 400 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 12 रुपये, 8 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 421 रुपये 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 62 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 82 रुपये, 88 रुपये, 390 रुपये 60 रुपये, 62 रुपये, 62 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 78 रुपये, 380 रुपये 300 रुपये, 350 रुपये, 50 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 62 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 80 रुपये, 82 रुपये, 90 रुपये, 98 रुपये, 400 रुपये 300 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 50 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 380 रुपये, 82 रुपये, 88 रुपये, 89 रुपये, 390 रुपये 300 रुपये, 300, 1 रुपये, 2 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 20 रुपये, 22 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 58 रुपये, 360 रुपये 300 रुपये, 350 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 50 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 98 रुपये, 99 रुपये, 400 रुपये तुला बोलायचं का पुढे 401 रुपये 1 2 तुला बोलायचं का पुढे 401 रुपये 3 रुपये 14 रुपये 20 रुपये 30 रुपये 32 रुपये 35 रुपये 38 रुपये 40 रुपये 42 रुपये 45 रुपये 50 रुपये 55 रुपये 58 रुपये 60 रुपये 62 रुपये 65 रुपये 68 रुपये 70 रुपये 75 रुपये 80 रुपये 90 रुपये 98 रुपये 400 रुपये 300 रुपये 350 रुपये 350 रुपये 50 रुपये 52 रुपये 55 रुपये 56 रुपये 58 रुपये 60 रुपये 61 रुपये 62 रुपये 65 रुपये 66 रुपये 68 रुपये 70 रुपये 72 रुपये 75 रुपये 78 रुपये 80 रुपये 88 रुपये 90 रुपये 98 रुपये 400 रुपये 200 रुपये 250 रुपये 300 रुपये 350 रुपये 350 रुपये 60 रुपये 62 रुपये 65 रुपये 68 रुपये 70 रुपये 80 रुपये 90 रुपये 98 रुपये 99 रुपये 400 1 रुपया 2 रुपये 5 रुपये 8 रुपये 9 रुपये 411 रुपये 200 रुपये 200 रुपये 250 रुपये 300 रुपये 300 रुपये 350 रुपये 350 रुपये 50 रुपये 52 रुपये 55 रुपये 56 रुपये 58 रुपये 60 रुपये 62 रुपये 65 रुपये 68 रुपये 70 रुपये 75 रुपये 78 रुपये 80 रुपये 90 रुपये 98 रुपये 400 रुपये